जय सेवा। जय सेवा। चालते, चालते। हा, दे दाबा। तो हा। ये काय? हाव रे। बाबूलाल महाराज काय? हा? बाबूलाल महाराज। भेन, भेन। अच्छा, अच्छा, अच्छा। हमारे भीमरावजी जगन नाईक राठोड येंदून जाईन आज 12 दन। 12 दन वेगे। ये राठोड परिवारे पदुकेरो डोंगर कोसळगो, भगवान येंदून दुःख सहन करे शक्ती दो। पाच छोरी हमारे भीमरावजी नाईक साहेबेन आणि एक छोरा। परमात्मा यानी एंदुरो जे पाचो भाईरो कुटुंब छ, ई बडो आछो मोटो कुटुंब छ। हमारे हबाला बाबूलालजी महाराज के कि जना पाचशेक लोक विये भा, के तू आयेनी। केन कतरा छोरा छ, केन काई छ बा, कतरा पोती पोत छ, यूं तू। जे बी जो कोण आवडा भलो आवळे गोळे माईती एक आत्मा आहे तर सेवादास महाराज, जगज्जननी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज, गुरु लोभियंत महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, तमारे सामू अनुनत चेरी शांती दो आणि उर्वरित काम रेगे वेवन आवळे गोळेर माई जन्म द। आणि अतेर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, डाये साणे, अधिकारी, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, सज्जन नागरिक, भाई आणि भेन, हमने ना हमारे भतीजो संतोष, काय हसरोची? काय मत कवा। आमंत्रित कीदो बाबूलाल महाराजेन न हमने न। हम आयवाळ छा, तम डिग्री अवकला दो येन। मको ठीक छ बा, ठीक छ, ठीक छ। माणूस लागत आहे। हा, तारके चमका छा हम। हा, पण एवढी आवण लागत हमेन। सोपा खेळ छे नी। हा, हा। तार खेळ का नाही सोपा रे। हा, हा। तारो खेळन मोदीर खेळ सारखोच छ। तू नोट बदलायो, तू कतराक महाराज बदलायची वर काही पत्तो छे नी। हा। हा। तो अतराज बोलतानी हमारे बाबूलाल महाराज याडी बापे बद्दल असे सुंदर मत व्यक्त किदे। वाह। तो वो से ध्यानेम लेन चावच प्रत्येक मनकी। अखिल भारतीय बंजारा कवी, जुनो कवी छ, हमारे गोविंद महाराज जुने कवी छ, प्रेमदास काकार सोबतेर लोक छे। तो अतराज बोलतानी तोडकी मोडकी सेवाना सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। गुरु महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। एकांदी एकांदी मिठो धाक बोलीची बेटा। हाव रे। एकांदी एकांदी वारुगो उर्गो बोलीची। हावनी। हा, काही वेनी। काही वेनी, काही। जरा जाडो होगो तो मनक्या चरबी पड जाचा, अब काही खो मत तू, सवारती बंद कर, जरा जरा खाय रो, बोटी माचळी खातो इसतो। अब हेलो, तो हेलो। आवाज नी मना। हाव। उपास पकड। हा, वसो काही छे बेटा। हाव। नरमो गार बोलणो। वाह। 86 18 चार वेद ज्ञान वर्णन किदे माध्यमाती शब्दात माई गुणगान करेवाचा शेषन दीपजी भेगी। हाव। ब्रह्मेन चार मुख वेगे, भगवंतेर वर्णन वो कोनी, कतरा तरी लांब लचको छ। हा, हा। हजारो धांदेर बदल छ। काई वेगो रे? हा। हा। तोर सारू केर, जय गजानन, जय गजानन, जय गजानन। तो अब आपण होटो आवानी, होटो, चलो गो जको आयनी होटो। वाह। हा। चलो गो जको आयनी होटो। मनक्यारो टोटो, मनक्या ओटो। बोला, बोला। मनक्या ओटो आये। बोला। तुका के लागो, देव पावासी गेलो। बोल भाई बोल। आता मी देव होऊन आलो। वा, वा, वा। हनुमनेन मन पटो, मनक्या ओटो आये रे, बोला, बोला। अरे मनक्या ओटो आये रे, बोला, बोला। आयवाळो छेनी। छेनी। चलो गो एक वेळा। चलो गो। वसंतरावजी नाईक चलो गो। चलो गो। आयवाळो छेनी। छेनी पण। आयवाळो छेनी पण तपस्वी रामराव बापूर जे पूर्वज छ, वा, वा, वा। जे उंदुर अनुवंशिक छ, हा, वा। सेवादास महाराज के, काई? सेवादास महाराज के, हा, हा। म होटो आऊचू। हा। अब म आणि हमार वकीलेर भाई प्रेम राठोड हम तो येताणी बेसगे। देख। जना हमनेन पूछो बापू। काई? निरखला भगत, हा। भजन्यान भगत केतो तो। हा, वो हा। विशेषता रे। वा। रामराव बापूर एक विशेषता रे। हा, हा। ओर नाम कनाई कोनी लो, मोटो रो, नानक्यो रो, काई रो। हा। अरे भगत, सेवा भाया जीवतो छ भडा के लागो। हा। सेवा भाया जीवतो छ के लागो। जीवतो। जना पछ हमार वकील साहेबेर भाई के लागो, बापू के लागो, हमेन काई मालम। हा। अरे, सेवा भाया जीवतो छ? मको हा बापू जीवतो छ। अन कत विय के लागो, मको ई तकत पोसे बेटो जो कोणच। हा। कुणसो? वतच बेटे ते नियम। हा। ई आता बेटो जो कोणच, ई सेवा भाया छ। हेड रे के लागो, आपण कला देवीर पूजा पाठ करेवाळ छा। हा। आपण कसर सेवा भाया छा। देख। यागापुरेर माई हनुमानेर मंदिर आहे, दरवाजो 5 म्हणजे 2.5 फूट, 2.5 फूट। हा, हा। 2.5 फूट उंची, 2.5 फूट चौडो। देख। पण हनुमानेर मूर्ती 5 फूट चौड बी न 5 फूट उंच बी। शाबास। किमेती नाके तो जाईनी। हा। किमेती नाके तो जाईनी। जाईनी। मग माटी होतो होत। हा, हा, हा। पौरादेवी। हो। जना लाखो लोक हारगे कला, पंगत करमेले येऊन तू 7, 8, 10, 20 पोतर कला भंडारो रे। अन जायज नी रे कला उ। हावनी। उ जायज नी। हा। ई देख, ई माटी बेटो रो कला, ई माटी बेटो जो कोण। हा, हा। ठीक छ। कपच मग काहीच कोनी को कला, तोन झाडेट बेसेर छ क देवळेम जायेर छ? हनु हात लगाय कला, धरसगो, कु धरसगो विये? भगवान तू राम अवतार लीधो मको जना। हा। अन हनुमान राम अवतारेतीच मानच, पच केती मानेनी। मको धन्यवाद वेगी तार। वा। भगवान तू अनेक रूपेरो मनक्या छी। हा, हा, हा। अनेक रूपेरो मनक्या। मनक्या छी परमात्मा तू। हा, वा। करतानी केर छ, मनक्यार टोटो छ रे। हा, वा, हा, वा। भगम मनक्या छ। खूप जगेर माई लोक छ। हा। बेटा मन लखणो ज्यादा छे वेन काई। हा। अविनाश विठ्ठल चव्हाण वेंदूर समुती 21 रुपया, दिलीप बारकू राठोड ओर समुती 21 रुपया, कार्तिक दिलीप राठोड ओर समुती 10 रुपया, काजल दिलीप राठोड ओर समुती 10 रुपया, मीराबाई दिलीप राठोड ओर समुती 10 रुपया सप्रेम भेट मळी। धन्यवाद। सेवा भाया जगत जननी 21 रुपया। धन्यवाद। हा, हा। अन ओर अंगज हवाल 50 आहे, कोण, कोण, हा। हमारे नागोराव सदाशिव चव्हाण ये हमारे बापू समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। उ छोरा अंगाडीच के लागतो अन पहिले टोकन के लागो। मको ठीक छ बा। हा। बाबलाल भेनोन मको बहूनी अंगाडी वेगी मको। एर सारू केर छ। हा। बाबा, हो। आयेनी आपण। तोर सारू केर छ। हा। लोक झुरेन चाय हमार तमार सारू। हमार तमार सारू। हा। हा, झुरेन चाय। हा, वो सोरी। आणि मनक्या कीर्ती रूपेती उरेन चाय। हा। हा। ओर सारू केर छ। हा। असो काम करी चाय, दुनिया झुरी चाय रे, कीर्ती रूपेती उरी चाय। ए असो काम करी चाय, दुनिया झुरी चाय रे, कीर्ती रूपेती उरी चाय। असो काम करी चाय, दुनिया झुरी चाय रे, कीर्ती रूपेती उरी चाय। संत को यान तरी आवे लागे। हो। सर्व्या माझे मागे मागे। वा, वा, वा। ओर सारू के सजन गए गुण रहे, गुण को करो सलाम। हा, हा। जिस रस्ते से सजन गए, हो, हो, उनको करो ध्यान। शाबास। जेती सजन गे हुए, हो। वो वातेन हमें ध्यान करीन चाय। वा रे। सजन गए गुण रहे, गुण को करो सलाम। हा, हा। भगवान तार गुणेर सलामी छ। छ, छ। तू रो कसो, तार वागणू कसो, सजन गए गुण रहे, गुण को करो सलाम। हाँ। जिस रस्ते से सजन गए, वो रस्ता को कर लो ध्यान। अरे। को ये वाटेती वो गे छ, वो भी हमने एकदम ध्यान करू लागे। हाँ। आणि प्रत्येक जीवेन वो वाटेत जाऊ लागे। अरे वा। कारण भजन कच। हाँ। काई कच? काई? हा, हा। आचो काम करी चाय। हो। आचो काम करी चाय दोन्ही। काम करी चाय। अरे सुखदेव भगत सिंग राजगुरु। जीव दे दिने वो तो भारत सारू। आचो काम करी चाय दुनिया धुरी जाय रे, गिरा दी रूपे दी उरी जाय रा। आचो काम करी चाय। दुनिया धुरी जाय रे, गिरा दी रूपे दी उरी जाय रा। आओ, आज मु कोनी रेगो। कोनी। मरावे परी किती रुपे उरावे। हानु। बालबच्चा सारू कतराई रुपया करन मेलगो तू। हाव। अब हानु कीर्ती रुपयेती छेनी आव। छेनी, छेनी। हा, जेन पिसा विये। हाव। वो, कोनी काई? हा। पिसा विये आणि ओर नाम परस्या विये। हाव। ओर नाम परस्या विये। रे द। ओर कन लाख, 1.5 लाख, 5 लाख रुपया, 10 लाख, 20 लाख जम जाय द। हा, हा। ओन परसराम कच लोक। जरूर। परसराम कच ओन। हाव। अन जरासेक बजी 5-10 एकर जमीन ले द। हा, हा। ओन परसराम नायक कच ओन। नायक केदस। अन पछ ठीक ठाक वेगो, चेअरमन वेगो, यूं वेगो, तू वेगो। हाव। ओन साहेब कच लोक। हाव। पण हमारे गोविंद महाराज, हमारे जे गोविंद महाराज छ, जेन सरपंच पद भी गजायो, ये मंदिरेर सामान लालान फेको, पण ऊ केदनो मार 1 रुपया भी ई तांडो रखाडो कोनी कलागो। ई तांडो 1 रुपया रखाडो कोनी, म धारसपणेती लाऊ, अन मार तांडेवाळ मन तोल कलागो। वाह। मार तांडेवाळ जतरा छ, वो तोल कलागो, मारा आठाना कोनी रखाडे कलागो। शाबाश, शाबाश। आज म कलागो, चेअरमन छू कला सोसायटीरो। ठीक छ बा, धन्यवाद। हाव। आचे कामेर लार काहीतरी कीर्ती रच, आचे कामेर लार काहीतरी गुण आचे रच, आचे कामेर लार हा, हा। पुण्यरो पहाई रच, हात रच, आचे कामेर लार ओर जो कोण पुर जे याडी बापेर पुण्य छ, ऊ रच। साहेबराव गोविंद चव्हाण, उपसरपंच, ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। नागोराव जाधव, तामटी तांडा, उंदूर सामुती सुद्धा 101 रुपया। अनंत पंडित राठोड, ओर सामुती 51 रुपया। मीराबाई वसंत पवार, संगानाईक तांडा, ओर सामुती 51 रुपया। धन्यवाद। आणि हमारे ई गोविंद बापूर सिंग, ए बापू, हमारे अखिल भारतीय बंजारा कवि, जुनो कवि हमारे, हमेन शिकवण घालेवाळा से गोविंदजी महाराज, रेवाळ काटोडा तांडा, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। राम मानसिंग चव्हाण, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद, धन्यवाद। करण केरच। हा। रामराव चतुर राठोड, ओर सामुती 51 रुपया। शंकर मिठू राठोड। शंकर मिठू राठोड, ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। सेवा भाया जगद्गुरु लोभिवंत महाराज तपस्वी रामराव बाबा ओर करते। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा, हा। आचो काम करी चाय दुनिया। काम करी चाय। आचो काम किदो वो भीमा नायक। वाह भाई वाह, भाई वाह। लायो आचो युगी सेवक। वाह, वाह, वाह। ए, वोरो पगु पडी चाय। दुनिया धुरी जाय रे, गिरा दी रूपे देवर जाय रा। दुनिया धुरी जाय रा। तो हमनेन वो वातेर गरज छ। हाव। जेर याडी बाप पुण्यवान, ओरे बेटा भगवान जन्मे रे। जरूर, जरूर। जेन, हाव। उच कोनी, काई? एंदूर जे अंगाडी राहायच, हा। रामजी नायकेन बालबच्चा कोनी र। रामजी नायकेन, हा, हा। बालबच्चा कोनी र। रामजी नायक शंकर भगवानेर पूजा किदो वदन। जेरे खाए खेरेर मलके म। वाह। जे जोत, जेन आपण काचा राठोड जोधपुरेरो, चकीगडेरो चव्हाण, दारानगरेरो पवार, जम्बूगडेरो आडोय आणि चितूरगडेरो जाधव। जना अंदुर गडेप, जना खैरेरे मलकेर माई वेते ते, जन वोनई छचार कोनी र। भगवान शंकरेर पूजा किदोन पेलो बेटा हुये, हा, हा। वो छोरा तमेन म दान कर दियो। शाबास। वो छोरा म तमेन दान कर दियो। रामजी नायकेर जना वेळेस काळ, मोहम्मद घोरीरो काळ, वंदुरो काळ आयो। लाला, कोनी काई? हा, हा, हा। वो काळेर माई। हो। जेरे नाम उदय प्रताप, महाराणा प्रतापेरो काळ आयो। वो काळेर आंग मोहम्मद घोरीरो माई हाई वेगो, डावपेच वेगो थोडा। जना पचपतेती बार निकळे आपण गड छोडे, जनाज ऊ छोरा जकोण महादेवेन चढा दिनो। हा, हा, हा। अन लदेणी आंग निकळगी। भीमा नायक पेलो हुओ अन ऊज वोन चढा दिनो। हा, वा। अन आंग लदेणी चलीगी, 50 कोस जवळपास चलीगी लदेणी। शेषाबाई गणेश महाराज नायकण, ये हमार भेने सामुती 101 रुपया सप्रेम भेट मळे। धन्यवाद, धन्यवाद। जना भीमा नायक वत चढाते बराबर जस नानक्या सोरो, 2-4 वर्षरो जन छोडी आय। जन आकाशवाणी हुई, रोयेन लगो चळल चळल, पूजा करेन लोक आव, येन याडी बाप छेनी करन, हनु वोन वाटक मन केरी सारो छेनी। तो भगवान शंकरेरे जन बिलार झाडेप जान चढगो, वतेती 1.25 लाख, 2 लाख जे काही बेल टूटे वे रात भरेर माई, अन वो बिलार झाडे हेट महादेवेर पिंड। वो पर बेल चढायेम आवगो, बेल चढाते बराबर भगवान शंकर बता दिनो, ये रामजी नायकेर लदेणीच बता दिनो। हा, हा, हा। करन केर छ। हा, वा। आचो काम करी जाए। काम करी जाए। भीमा नायकेन सारो छेनी, भगवान शंकरेर पिंडे पर बेल चढगे, भगवान जकोण साक्षात प्रसन्न वेगो, वोन वाटावा दायो भगवान, भगवान, वोन वाटावा दायो। मजल दर मजलेती भीमा नायक चलो जावच। हा, हा। राळीर मलके माईन आंग जकोण 50 कोसे प। बोल, बोल। रामजी नायकेर लदेणी। हा, हा। याडी धर्मणी वळख लिदी नक्की वोन जलमेवा। हा, हा। याडी जकोण हसरी वळख लिदी वोन जलमेवा। हनु कवटा भरन रोये लागले। हनु कवटा भरन रोये लागले। हसरी याडी, रामजी नायकेर खटलो, भीमा नायकेर याडी, हनु देखते बराबर वळख लिदी। 12 वरस वेगे तोन भूलगे तेन। हा, हा। ऊ काई आवगो कला लदेणीन। बोल, बोल। भगवान लियायो मारे। भगवान लियायो याडी। भगवान एक मनुष्यरो रूप लेतानी, हो। हाई तार याडी छ करतानी को। वा। ई तार याडी छ। याडी छ। ये तोन चढा दिने ते आत देवेन। हा, हा, हा। आणि ई तार याडी छ, ई तार बाप छ, ई तार लदेणी छ। वा। ई तार लदेणी छ। हा, वा, हा, वा। भीमा, खेमा आणि हेमा। भीमा, खेमा, हेमा। आणि हेमा। एक लागो तार कलाये, ये तमार तिन्ही भाई तम। नानक्या नानक्या तिन्ही भाई, बारीक बारीक हो आणि भीमा नायक थोडा ठळको हेगो तो। हा, हा। आणि भीमा नायकेन बी भगवान शंकरेर पूजा करेर पाळी पडगी छ। वा। मालूम छ? जन जगत जननी जगदंबा ई पार्वतीरो अवतार, पार्वतीरो अवतार अन भीमा नायकेन पुन्हा, भीमा नायकेन पुन्हा शंकर अवतार ये वोर घर लेर काम पडगो। सासो शंकर सेवालाल, हाव। तार चार खंडेम नाम, तारो चार खंडेम नाम। भगवान सेवादास महाराज शंकर भगवानेरो अवतार हनु हमारे बाप दादा बोलते थे। हाव। सासो, ये शंकर सेवालाल तारो चारी खंडेम हमार बाप दादा के सासो शंकर सेवालाल, तार चार खंडेम नाम। वा, वा, वा। भगवान, हम आशा खंडेर माई छा, सजमन खंड, आशा खंड, सुखंड, कोनी काई ये खंड जे छ, एर माई तमारो अवतार हुओ सेवा भाया, भीमा नायकेर घरेम, जे भीमा नायकेन चढाये ते रामजी नायक, वो शंकर भगवानेन, अन वो शंकर भगवान, वो शंकर भगवान भीमा नायकेर पेट जन्म लेतानी आयो, ओर नाम सेवालाल। शाबाश। ओर नाम सेवालाल। सेवालाल। हमारे देवीदास बाबा पवार, इंदुर सामुती 101 रुपया सप्रेम भेट मळी। धन्यवाद सेवा भाया, जगत जननी जगदंबा। उंदुरे करते एस the करतानी केर छ। काई के? हाव। भीमा नायक धनेती धन मोठे वेगे। अन अंग बाप दादा केते ते ढाडी ढाल्या सगाई कर करतानी। हाव, हाव, हाव। वात खरंच छे। वात खरंच, अतरा बातमी आपणेन भेटी ती कोनी। ये देशेर वो देश जाव। हाव। ये मलकेर ओ मलक चले जाव। अन असे सगाई नातर करेवाळा अंग ढाडी ढाल्यार हातेर सगाई हुई। ओर बाद में जकोण दादी दादार हातेर सगाई हुई। हा। ओरे बाद में जकोण याडी बापेर हातेर सगाई हुई। हाव। अन आप जेर जकोण सगाई वेरी छ। हाव। हमार सगाई मा बाप केदने ओ, हाव। काळ रो, काई रो, काई रो, काई रो। काई रे। 82 वात छेनी रे। हाव। वायर मारे, 82 मा 60 वर्ष वेगे। बाबलाल भेनून कतरा वेगे छ, ऊ तो 45च केरो तो। बापू। हा, मन कनाई मनाई कत प्रल्हाद, म 45च वर्षेरो छू कच। आहा। म करो, भोक नो होगो तोन चालतू आयनी, तोन उठतू आयनी, साळा दोई सोबतच आम साळा भेनोई छा। हाव। मार मोठ भेन वोनच। अब काय, ई तो भारी हाई कीदो। लबाडी कोनी, गांजो पीवा, दारू पीवा, जना मार भेनेन भांड। आहा। हमार घर छोरी बेसगी, मार तांडरी यूं तू चारी पाची जणी, येरदार भिडगी कोनी काई, वेंडोच होगो तो। मको जाय दई कलाकार छ, आपणी भेनेन मेल दा करतानी। आप देख कसो देव होगो छापू। हाव। अन आ मन केरो वाटे, प्रल्हाद मार 45 एक वर्ष बी अकल। हा, 45 केरो। बाप। जन मको ये मन कळो कोनी, जन मार भेनेन वळाय मको येन दिने, वदन मको येर सोबत मन शेव खाय कोन दिने, नाक पाक चालती ती नी रे नानक्यापणे में। हाव। जन मारी याडी कवत जाव मत वेतडू हुड्या, वेतडू चेंड म्हणजे रातडो चटक माटी। हा। बापू लटार, हमार लटा का कोन रखाडो भगवान? येच कारण छ हमार। हमान जे लटा रखाडो कोनी परमात्मा। हम भारी वावते ते रे, हम कलापत भजन करा जना, हम नानक्यापणेती बोल रे छा नी रे। हाव। हम 12-12 वर्षेर रा जनाती भजन बोल रे छा। अब हमने 47 एक वर्ष भजनेनच वेगे, 13 वर्षेर रू जनाती बोल रो। हाव। बाबलाल भेनोई कनाती बोल रो, कोण मानो। पण हमार घर आये जन जुनोच भजन बोलो तो। हमारा तेर झामा नायकनो जुनो बोले, मत बेसगोन जुनो भजन बोले। कारण केरच। हा, हा। हा, आपणेन अच्छा कार्य कोण लागिये? वा, वा। आपणेन सच, जिसने सच काम किया जगत में, उसी ने हरि का नाम लिया न लिया। वाह। जो कोई अपने मन को बस किया, वो चारी धाम गया न गया। हा, हा, हा। मनेन बस करेवाळो कोई रेगो कोनी चाब। मनेन बस कदो तुकोबा रे। वाह। मनेन बस करनाको जेर नाम तपस्वी रामराव महाराज। वाह। ओ। हो। मनेन बस किदो लोभीवंत महाराज। शाबास। को, जे दन हनु भजन चाल रो तो जुने भजन ताय पार बकम 5:25 पंक्तेना निंदाई लोभीवंत महाराज। हा, हा, हा। निंद आते बराबर मन निंद भजनेम काई? देख। करतानी झंडाती बांधेन लगाडो। लोकुन चढेन लगाडो झंडान, नारळ फोडोकला झंडाप चढो। झंडान काल हाई बांधे, धांद बांधे, अन लोभीवंत महाराजेर लटान बांधेन बजा, अब धांद खेचो कलागो, झंडान बांधो कलागो। जते ताणी नींद मन काय, येन शिक्षा दूचू कलागो। हा, हा। अन सुतोच कोनी मरे ताणी। ओर एक धन्यवाद। बाप। एक वणा निंदेन हानू हाई करनाको, ओ, मातेन बांधतानी, अन डबल निंदच कोनी आई मरस तोरो। धन्यवाद ओर। हा। मातृधनम पितृधनम कुळगोत्र पवित्र भूमिधन्यम ओर। करतानी भजन कच, हा, हा। या मनेन बस किदे। वो करन चारी धाम जायेर वंदून गरज छेनी। छेनी, छेनी। करतानी पुन्हा पुन्हा आपण आवानी। हा। पुन्हा पुन्हा आवानी। आवानी। ओर सारू केरच। हा। ये जन्म देनी रे पार पाव राजा। काय माई तो माया वसत काकरी मयांगार। वा, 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 वा। ए, काय माई तो माया वसत काकरी मयांगार। साडे प्रिया फुल लोगो वो न तोड लार। तिन्ही वातेर करला झूट अंगार पाडे तुई झट। जाते ताळी देरी रे मीरा। जन्म देरी रे बार बार माया घ्या। जन्म फुकट छेनी, छेनी, अन केरो वसो छेनी। हाव। ये आज मळगो, हाव। सवार मळेनी, फक्त ध्यान रखाण। सनोक सनी हाची, करावया विचार, तरावया पार भवसिंधु। आपण तरले हेची, काय नवल, तारावे दुजयासी, तरती ना तरती भवसिंधु। वा। रात धोळी बनीवाळो छोरा हसरो छो। बेटा, एकदम हमार नाही, तुई बी विची। जरास एकदम ल तू। थोडसे एकदम क। हाव। पंडित लक्ष्मण राठोड। आहाहाहा। रेवाळो टामती तांडा। रामोदी गाड ब्यास प्रेम भेट मळो छ। बाबूलाल भेनोई जादा लेल दो। मग काई बीजा मिसार काई करा छेनी। छेनी। तार तोर देवाळ छ। तू गोर जिंदाबाद। जाणन जाणन केरो छू बेनोई, दोई एकीच गाडी मा आये छा, परभाती दोई सोबत जावा। म काई कुणी तुये माईती कतराई वठाल। तार छोरा मास्तर छ, आपणे छ चार लाख लू घर रात। पण म एक वणाई जान कोनी सुतो आवे ताणी वो नवे घरे मा, मन भजनेती प्यारो कोई छे। भजनेती मोटो कोई छे। बाबूलाल भेनोई मास्तर घर भांग मेलो 35 लाखेरो। हम दोई वेन गे प्रल्हाद के लागो, ये घरे में एक रात भी सुतो कोनी। म को 2014 न, म 16 लाखेर लीधो, पण रात भर लीधो कोनी भेनोई। आपणो काई तकदीर भी एक लागो, नवे घरे में रेणो वेनी। म को आपण पिसा सारू मरतो इंडा। हानू कोनी केरो भेनोई म। म को वसो काई छेनी, हमार संतोष बलाला छ, सवार जकोन वजी कारंजा कन जायेर छ, वोन तो वाई हातोलान जायेर छ, हानू चालू रच। हमार यमाविष्य को तो आनंद लागच, अन भूल गे काई तो तावज आवच। बोल, बोल। रोज रोज भजन रो तो हमार तबियत आछी रच। ठीक है, मार तबियत तो आछीच रच। अन एकदी तर न बलाय तो मन भूल गे काई करन वाटच। मन भूल गे काई बा लोक करन वाटच। हा, पण जो केई दिन एकांदणा पिसा कम जादा रो, तो आप भकम पिसा खालदे बा 30-30, 35-35 हजार कर्नाटकेर लीधे, अन वते वोई पिसा पुरो कोनी, वोई पिसा पुरो कोनी। पुरो कोनी। हा। कनी बेटा, तू मार कनी देतो जो? डोकरार पाच बेटी, कमलबाई, नागोराव जाधव, सायराबाई जाधव, कायराबाई जाधव, पारुबाई चव्हाण, नीलाबाई जाधव, सुमनबाई पवार, कविता प्रकाश पवार। ओर सामुती 170 रुपया। धन्यवाद सेवा भाया दे। जगज्जननी जगदंबा उंदुर करतने धन्यवाद, धन्यवाद। हा। अहिल्याबाई देवीदास राठोड ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद। बायनाबाई, हा, प्रभाकर बाबा चव्हाण, हमारे मोठे भाई सामुती, उई सुद्धा भजनिया जरा अंगाडी रो। अन ओर दादा कंती न ओंदुर कंती काई कोम आछ लागी छ को। बाबूलाल महाराज सचूच ओंदुर कोम लागी छ। ओर सामुती हमारे मोठे भाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद, धन्यवाद। राम फुलसिंग पवार, ओंदुर सामुती 20 रुपया। रवि उत्तम जाधव ओर सामुती 20 रुपया। बंडू उत्तम जाधव, राम उत्तम जाधव, लीलाबाई उत्तम जाधव, उत्तम शिवलाल जाधव, डोकरार जमाई पोतो। ओर सामुती 101 रुपया। रुस्तम पांडू राठोड, बेबीबाई रुस्तम राठोड, जय रुस्तम राठोड। ओंदुर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळे। धन्यवाद सेवा भाई, जगज्जननी जगदंबा ओंदुर करतने धन्यवाद, धन्यवाद। करन भजन कच, काई काई जन्म बार बार छेनी। हा, जन्म बार बार छेनी। वा, वा। अन विनोद, हा। तार धाकेती तो हम कमी चमकाचा। हाव काका। तार धाकेती कम चमकाचा। वा। बेनी तो नेमीरो मनक्या जांघाडी रोई। हा। हा, उई छोरा वळकाणी सारी बात। हा। पण संतोषेती जरा डर लागच। काई छेनी काका। लबाडी कोनी कू कचू। हा। आईची का कोनी का? बापरे। अतरा दटान मोदी दटाय कोनी, मनोहर नायक दटाय कोनी, हमेन बेतानी। हा। राज्यमंत्री इंद्रनील नायक, हा। वो निलय नाईक, हा, हा। अन बाबासाहेब नाईक कोनी, मग शिवाजी शाळेन पाचवा वर्ग शाळान रूप उस देन, हा। वो दटायो कोनी, अतरा दटायो। हा। आईची कोनी कला। बापरे। मामा हाव के दोन, तू हाव का के, काका हाव का के निकला। हा, मामा हाव कच, अन काका के, का के नी। हा। आव छो बापू धाकेती काई करीची। हा। भागवत कच रे? ई काई बेटो? भागवत? वो नहीं, वो नहीं ऊच, वो नहीं ऊच। देख रे भाई, हा। अब तू नवो लोई छी, हा। भगवान तार बढती रखाड़े वाळो छे। वाह। अब हमार काई बढती रे वाळ छे। हा। विजय शामराव आडे, आडे, एर सामुती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट मिळे, धन्यवाद। सेवा भाया जगजननी जगदंबा दूर करते धन्यवाद, धन्यवाद। तो सारू केर छे, ये जन्म छेनी रे बार बार। छेनी रे बार बार। मन बताओ, लागरो संसार धक धक कोई आग बुझाओ, चार जनेरे जीवणे माई केनीच मत सताओ, भगवानेरो नाम लो तो भवसागर तर जाओ। तोन फेरो पडेनी पार काई के कुण रेगो ये दुनिया मा, आओ मन बताओ। रेवाळो काई, कोई रेगो काई? कोनी। आजी पुन्हा आपण इथे पृथ्वी छ तले जत्रा आहे छ। वा रे वा वा। कोई रेवाळ छेनी। छेनी का? कोई छेनी। रेवाळ छेनी। वा। संत को याला तरी यावे लागे। शाबास। सर्व माझे, हा, मागे मागे वेळ वेगो। धन्यवाद। हा। जय सेवालाल, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय संत, जय वसंत।